क्या रे फोनवे पर बतिया के अपना घरे बुला लिहलू। क्या रे फोनवे पर बतिया के अपना घरे बुला लिहलू। आ ये बेवफा अपना भैया से पिटवा दियलू। आ ये करे जा अपना भैया से पिटवा दियलू। आ गोलुआ के 4 महीना में अपन औकात दिखा दियलू। बदल गईलू हो, बदल गईलू। चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा दोस्तों। अभी तक वीडियो को लाइक नहीं किए हैं तो वीडियो को लाइक कर दीजिए। शायरी कैसा लगा कमेंट करके जरूर बताना मेरे दोस्तों।